का जी? हाँ बोली बोली। राउर दोनों गोड़ धरता में। अरे भाई जिया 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 चिरंजू रहा। ई कहताने कि हाय रउआ गौना करा के हमार सूद भुला गइल बाटे। अरे नहीं भुलाई नहीं बाड़ी बाड़ी। लागत कि बहरा के पानी तहरा लग गइल बा। देखो एक काम करो, ढेर दिन हो गइल बा, हमार जवानी धीरे धीरे सुखाता, तनी आके पानी डाल दे, तनी हरियर हो जा। भेवले काम नहीं चले। देखी हमार बात सुनी। यार सोना यार कई दिहला माटिए गुजराती सैया। देखो हमारी दुख के करा से कहीं है दुर्गुजा है बिंजू बजावता इहो नहीं समझाता है, दिलीप भैया बाटनी इहो नहीं समझाते। अरे भाई सौरभ से कहा नहीं नहीं मैं। सौरभ तो छोड़ी दिहले बाटनी को फोनो नहीं करत कि सोना यार कई दिहला माटिए गुजराती सैया कि भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया। भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया। भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया। गुजराती सैया भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया। भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया। सुनो गवना करा के हमके घर बाई खवला लिहलाना खबर हमके बिरहिन बनावला बिरहिन बनावला। गवना करा के गवना करा के गवना करा के हमके घर बाई ठवला लिहला ना खा
बिरही बनावला बिरही बनवला रतिया ना काटे सैया रतिया ना काटे के तनो रतिया ना काटे के तनो तकिया से साथी गुजराती सैया भेजला ना ये कहू गो पाती गुजराती सैया भेजला ना ये कहू गो पाती गुजराती सैया भाई हमार बात ध्यान से सुनो अखिलेश सैया हमार बुझमा जाबूरी अखिलेश सैया कैला काहे दूरी कैला काहे दूरी अखिलेश सैया अखिलेश सैया अखिलेश सैया बुझमा बुरी काना कसूर भई कैला काहे दूरी हो कैला काहे दूरी नीरज देवाराव सैया नीरज देवाराव भी नीरज देवाराव भी अरे सोझे नहीं ताकी ए गुजराती सैया भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया गुजराती सैया भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया भेजला ना एक गो पाती ए गुजराती सैया भेजला ना एक गो पाती ए गुजराती